संगवारी हो, अभी मैं है ना अपन घर जाने वाला हूँ, यानी कि अपन ससुराल जाने वाला हूँ, है ना। तो ओकरे सामान ला पैकिंग करत हूँ। चलो आप देखात हूँ कि सामान पैकिंग वगैरह होए नहीं है, बस करत हूँ। तो ये देखो संगवारी, सब सामान फैला के रखे हूँ, पैकिंग करहूँ। चलो ब्लॉग में बने रहो और देखो आप मन। तो संगवारी हो, अभी ना तो संगवारी हो, फाइनली वो कपड़ा वपड़ा मन तो रखा गे, लेकिन बाकी ये देखो पूरा दवाई वगैरह मन सब रखा गे, कपड़ा पैकिंग हो गे, लेकिन एमन सब बाँचे हे। और अभी कुछ कुछ और छूट गया, शायद बाबू का कुछ कुछ मिलत नहीं है। मतलब पहले ढूंढ लेथों, ओकर बाद लास्ट में पूरा पैकिंग करहूँ संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहो। और मैं धीरे धीरे एकर नाम से बोलत हूँ, काबर बाबू अभी जस्ट सोए हे, ओकर नाम से एकदम धीरे धीरे बोलत हूँ संगवारी हो, है ना, तो अपने एडजस्ट कर लो। तो चलो फिर खोजता हूँ मैं, बाद अपन से मिलता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। वीडियो में अपन के स्वागत है संगवारी हो। कैसे हो अपन? आशा करत हूँ संगवारी हो आप सब झन स्वस्थ और मस्त हो संगवारी। तो चलो देखते हैं कि आज की वीडियो में का कुछ खास नया इंटरेस्टिंग होता है, तो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी, जैसे कि आप मन पता है कि मैं आगे हूँ अपन ससुराल, तो आगे आप मन ला मोर ससुराल के ब्लॉग वीडियो देखे बर मिलही, तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। गर्मी होइस हे, लेकिन बुखार के डॉक्टर गर्मी से द्वारा बुखार बता दी। गर्मी रही तो सामने नहीं दिखे ना, 4, वहाँ 5-6 दिन से। थर्मामीटर है। हाँ, तो नहीं, बुखार का है? थर्मामीटर लगा दे, बुखार बता। संगवारी हो, सब कोई आ गए हैं अभी ऊपर में। ऐसी मतलब आज लास्ट दिन है ससुराल में, तो घर जा, मतलब मैके में लास्ट दिन है, तो मैं ससुराल जाने वाला हूँ। तो अभी सब कोई बाहर में हन देखत हन, ये देखो एती भी घर बनना चालू हो गए है, चारों तरफ घर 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 ही बनना हो गए स्टार्ट। नरेश कहाँ भागे हे? प्रधान पलटी करे गए। अरे ये देखो पापा कैसे करत, दादू ला दिन में रेंगे रेंगे कहत रहिसे ना, तो लसने रस्सी बांध के रेंगात हे भाई। ये देखो कैसे रेंगात हे दादू, अजी रे। अरे खाली गद्दा लगा, खाते खाते गद्दा खाते हेर का, मुंह खुसरे कत्ता कसेर का। ए, कम उपद्रव लइका ना है। तो संगवारी हो, दिन में इच में रेंगिया कहत हे। और बिचरच बिचरच तो जहाँ कहत हे, वहू कम नहीं है। देखो कैसे रेंगात हे ला। ठीक है, देखो बाबू हमर नाना के साथ काम करे लागत हे, पानी रिते लागत हे, छत में पानी डालत हे अभी। यदि बाल्टा बाल्टी डब्बी डब्बा सब धर के बुता करे लागत हे, हेल्प करत हे अपन नाना के। ये देख कैसे अपन नाना के साथ कैसे काम करे लागत हे। फिर एक बाल्टी छूट गया ओकर, बाल्टी ले आही। इधर बाल्टी धर, धर, धर। फिर घूम के बाल्टी ले आही देख के बाद। तो संगवारी हो, अब मैं जात हूँ नहा धोइया, फिर आज हमन घर जाबोन अपन ससुराल, जहाँ मैं हूँ। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ नहाए धोए, नहा धोए के बाद आप मन से सीधे मिलता आई। भाई नहा धो के यहाँ के बाद खा, मैं नहा धो के आ संगवारी के बाद आप मन से मिलता हूँ। तो संगवारी हो, फाइनली मैं आ गया अपन ससुराल। और ओता टाइम मतलब जब मैं घर आया ना, तब के ब्लॉग वीडियो शूट नहीं करे हूँ, काबर की शूट करे के मन नहीं लगिस। तो सीधा अब ये हरे दूसरा दिन, मतलब मैं ना ससुराल कल शाम के आ गया हूँ, लेकिन ब्लॉग वीडियो शूट होते अभी, अभी सुबह के 11 बजे थे। अभी मैं उन बर टिफिन बनात हूँ संगवारी हो, लइका मन बर। तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी, देखथन कि का कुछ खास नया इंटरेस्टिंग होथे। ठीक है, अभी ससुराल के वीडियो देखे मिलही, है ना।